आज हमनी के आयल बनी बक्सर जिला रामरेखा घाट के कुछ लोग के पुराना मंदिर के महर्षि विश्वामित्र आश्रम मुख्य द्वार के बगल में विश्वेश्वर नाथ मंदिर जी के मुख्य द्वार बा। ई रामरेखा घाट पर जाए वाला मेन मार्ग बा, जौना मार्ग के माध्यम से सब श्रद्धालु लोग आवता जाता। यहाँ पर आज स्नान करे के बहुत ज़्यादा भीड़ बा। हर एक जिला से लोग आयल बनी लो। ये बहुत पुराना भवन बा, जौना के पिलर वालों देखी बहुत पुराना बा। ये अपने आप के बता रहल बा हम कितना पुराना बानी। एने नाव लागल बा, नाव से भी लोग अलग घाट पर ओने से आवता जाता। ई घाट पर वालों के देखाओ तनी श्रद्धालु लोग के भीड़, जौन स्नान लोग करता लो। एक एक नाव के घाट के गंगा जी के किनारे के ई मंडप बनल बा, जन पूजा के रामरेखा घाट जी के पास जन पूजा करे खातिर जन बनल बा। रउरा धूप बहुत तेज बा, जन धूप में रउआ लोग के एक ई जन घाट बा, घाट पर एक से एक पुराना मंदिर बा। वो मंदिर के कुछ निशानी रउआ लोग के देखाओ तनी। प्राचीन मंदिर बा, 1780 के घटेश्वर जी महाराज के मुख्य दरवाजा बा। मंदिर के इन्हें देखी बहुत पुराना ही सब मंदिर पर ई गेट पर वो लोग के देखाओ तनी। अंदर में देखी सब मंदिर में अंदर में राम जी, सीता जी, लक्ष्मण जी के बा। यहाँ पंडित जी मंत्र उच्चारण करतनी। आज बहुत सारा लोग के संकल्प कराओ तनी। ये जा रहा मंदिर के गेट बा, यहू जा श्रद्धालु लोग बैठल बनी लो। ये बहुत पुराना मंदिर बा। एक देखी घंटा, सब श्रद्धालु यात्री लोग बालो घूम के बहुत अच्छा। ये मंदिर के जन गेट बा, ये रुआ राधा कृष्ण जी के मंदिर बा। यहू जा घूमनी है, यहू जा सारा कुछ देखने। घाट के तरफ रोलो के ले चलतनी गंगा जी के किनारे। आइला के बाद में मन मुग्ध हो गला पूरा गंगा जी के किनारे। भक्त लोग के देख के सब लोग यहाँ रामचरण। आरा जिला, बक्सर जिला, छपरा जिला, जौन गीत बा आरा हिले, बक्सर हिले, बलिया हिलेला। तो राजा हरिश्चंद्र जी अपना बेटा के मस्तक पर पूरा शरीर के आरा से कटवौले रही, वही पर वो गीत गावल गए रहे। बहुत ही हर एक जिला में कुछ ना कुछ विशेष पहचान बा। बक्सर जिला में आज आयल बनी तो यहू जाके बढ़िया ई राम जी के चरण चिन्ह बाटे। एजा जब विश्वामित्र के साथ में आए रही, तारकासुर के एजा वध कैनी। वही कारण से बहुत सारा चीज़ बा जौन हमनी के सनातन धर्म से जुड़ल बा। जौना में मंदिर के बारे में गंगा जी किनारे बनी घूमनी है, बहुत अच्छा लागल है। घाट के नज़ारा, घाट के बगल में नाव लागल बा, यात्री लोग पूरा श्रद्धालु